कारी टूरी कच के फइरका देवे रच के। कारी टूरी कच के फइरका देवे रच के। ये जनौला हे। कुकरी कोन कोन खाता? छत्तीसगढ़ में काका के नाम से कोन जाने जाथे? हाँ? हंसावत से। तो आप मन ला मैं आज पूछना छत्तीसगढ़ के बारे में कुछ कुछ प्रश्न। विधानसभा के सीट केठा हे छत्तीसगढ़ में? आप बताओ जी। कितना है? 90। छत्तीसगढ़ के राजकीय फूल का हे? गेंदा। गेंदा फूल है। छत्तीसगढ़ के राजकीय फल का हे? राजकीय फल। संगवारी हो, राजकीय फल ला आप मन जानहा त आप मन कमेंट करके बताहा कि छत्तीसगढ़ के राजकीय फल का हे करके। छत्तीसगढ़ के राज्य के सीमा ला के ठा राज्य के सीमा ह छूथे? के ठो राज्य के सीमा ह छूथे? सात। सात राज्य। अउ छत्तीसगढ़ के महतारी राज्य कोन हरे? मतलब छत्तीसगढ़ ह कौन से राज्य से अलग होए हे अउ छत्तीसगढ़ बने हे? कहाँ से? मध्य प्रदेश। मध्य प्रदेश। का नाम हे गुड़िया तोर? यामिनी प्रजापति। यामिनी प्रजापति, ठीक। चल बता भाई, दिन के हरू अउ रात के गरू का हे? रात के गरू। हाँ। नहीं पता? कोन ला पता हे जी? तैं बता। नहीं पता। नहीं पता? तैं बता गुड़िया। हाँ? दिन के हरू अउ रात के गरू। का हे भाई? खटिया। जब पढ़त पढ़त थक जाबे त सूत जाथस, है ना? त खटिया का हो जाथे? गरू। अउ जब बिहनिया उठ जाथे त खटिया का हो जाथे? हरू। ठीक। कान ला अइड़बे त चिचियाथे अउ लात म मारबे त किकियाथे अउ भागथे। का हे? बाइक। छत्तीसगढ़ में काका के नाम से कोन जाने जाथे? कौन? भूपेश बघेल, जो कि कौन रहिस अभी हमन के भूतपूर्व मुख्यमंत्री। हल्का अंधेरा ला छत्तीसगढ़ी में का कथे? हैं? एक कनी अंधियार। एक कनी अंधियार। अंधियार। या तो हल्का अंधेरा ला कहाथे मुंदियरहा। छत्तीसगढ़ी में 20 ला का कहा जाथे? 20 एक संख्या हे, जेला छत्तीसगढ़ी का बोलथे? एक कोरी। एक कोरी। अउ 35 ला का कबो तो? 35 में 5 मिलाबो तो का हो जाही? 5 कम 2 कोरी। ठीक। संगवारी हो, ए लइका का प्रश्न हे, एक बार अउ बता तो जी। कारी टूरी कच के फइरका देवे रच के। कारी टूरी कच के फइरका देवे रच के, ये जनौला हे। तो जतका भी मोर यूट्यूब के देखोइया हे, सबसे भी एक निवेदन हे कि एकर उत्तर ला कमेंट में जरूर बताहू, है ना? अउ हमन तो कोई नहीं जानत हवन, तही बता दे नोनी। घोंघी। घोंघी, ठीक, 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 गजब। एक बार एकर लिए ताली बजा देवा। ठीक। बिस्तरिया में गोबर चोता। बिस्तरिया में गोबर चोता। ले भाई बता। निमान। हैं? कछुआ, कछुआ। निमान, ठीक जी, गजब, निमान। छत्तीसगढ़ी में दिल ला का कथे? दिल ला छत्तीसगढ़ी में? करेजा, ठीक। छत्तीसगढ़ी में का कथे? करेजा। कुकरी कोन कोन खाता? करेजी, करेजी ले देवे जी का।